सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं एक किसान री। तो किसान इत्तो पढ़ियो लिखियो बुद्धिवान, तो बिने तीन लड़का हुवे, तो जित्तो कित्तो ज्ञान हुवे नी, तो बां तीन लड़का ने ज्ञान देवे रात दिन। तो बे तीनूं भाई एड़ा रिल मिल रेवे, एन किकर तो बे इत्तो ज्ञान लेवे, एन बे तीनूं रिल मिल रेवे, लास्ट में किकर न्यारा हेवणी चावे, जिनी बात केवूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो माँ इत्ती हमजणी है, तो बे तीनूं न्यारा हेवता, तो माँ इत्तो हमजे तो करा, एन तीनां ने पाछा भेळा राख लिया। किकर तो बा भेळा राख्या, एन किकर बाने द्वारका जी लेगा, जिनी बात केवूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है। पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, इत्ती बढ़िया बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, तो बुठे काई करे, एक किसान रेवे। शहर रेगो उड़ने, बारले पाल ढाणी बांधेड़ी बिन किसान री। बिने तीन लड़का बू। तीन लड़का बू, तीनूं ही देख्या तो घर घर डवाल एड़ा देख्या तो फूटरा। तीनूं एक हिरका लागे। एक हिरका लागे बू, तो बिना पिताजी इत्ता पढ़िया लिखिया वार लड़का रा, वो किसान। इत्तो बुद्धिवान अन्ना पीज। बिन में बुद्धि है नी, जको हगळो ज्ञान बान लड़का ने। रात दिन बान ज्ञान देवे। ज्ञान देवे तो बे टाबर बू ज्यूं बे इत्ता हमजणा हिया, तो डोडा रिश्ता आवणा हरू हे। डोडा रिश्ता आया बू तीना ने परना पत्तू, एन तीना री बवां लेन आय। आया तो बू बण पिताजी जाता। बे ज्ञान देवता रात दिन, बे अचानक ही जाता। तो बे जाता रिया बू, तो बे मरता मरता काई कियो? के हुणो रे बेटा, कियो काई? के जित्तो कित्तो ज्ञान हो जको थाने मैं हगळो दे दियो। दे दियो। थे मारे केड़ा रिल मिल रेवो। रेवो भेळा। तो कियो पिताजी थे चिंता मती करो। करो। यूं करता करता पिताजी गया पछे बू 12 महीना 6 महीना हिया। हाँ। एन माँ ने कियो बेटा। हाँ। कियो माताजी, कियो काई? के मैं दो मोटा हाँ। मोटा हाँ। जको तो जाता रा कोई धंधा माते। हाँ। एन ओ छोटकियो है जो थार कने रेबो करी। रेबो करी। तो बेटा, जावो तो बेटा तो कमावो जणी फूटरा लागो। हाँ। भली थे जावो न छोटकियो मार कन छो। रेतो। रेतो। तो वो छोटकियो तो रे बाण कने। हाँ। एक गियो जको एक तो रेगो बू दुकान माते। हाँ। माल देवणो, सामान देवणो। हाँ, तोला जोखा माते रे। एक जको बू, एक जान चौधरी ढाणी। उन्ने ढाणी रे मायने काम धंधो घणो ही। उठे जान वो लड़को रेगो। कियो भाई मारे रेवणो है। हाँ। जण बे चौधरी साहब जाणियो के भाई अपारे घरे घणो ही काम धंधो है। एन ओ किसान रो लड़को भली रो कनी। बिने राख। तो बू बे दोनों रेगा। हमें यूं करता करता बू बे आपरे उठे धंधो, मोटोड़ो बेटो उठे धंधो करे, उठे पया कमावे। हाँ। छोटकियो बेटो उठे रियोड़ो दुकान माते। दुकान माते। बे आपरा लुगाई टाबर हाथ ले। हाँ। तो माँ कियो रे बेटा, भले थारा लुगाई टाबर ले जाओ। हाँ, हाथे। मार तो नैनकड़ी बीनणी है, हाँ। छोटकियो बेटो है, है। थे भले हाथ ले। जाओ। छोटकियो बेटो काई धंधो करे, बू खेती रो। खेती रो। दूजो काई धंधो करे आगे पुराने टेम में की हो कोन धंधो तो। तो वो बे आपरे खेती रो धंधो करे न, खेती रे माई ज्यूं हेवे आपरे निपजे नी। हाँ। घरे लान धान हेरे, पूळा हेरे, गवार, मोठ, जवार। घर भर ज्यूं पया बटे नी, ज्यूं आपरी माँ लान दे देवे। यूं करता करता एक दिन छोटकिया बेटा री बहू बोली, कियो हुणियो पतिव्रता, कियो काई? के पतिव्रता मैं केवूं ज्यूं। के काई करनो? के काई काई करनो? आपां न्यारा हेवां के। हैं? के मां न्यारा। अरे तो न्यारा हेवां किन्नू? के किन्नू काई हेवां? ओ थे कमा कमा लेन आओ रात न दिन। ओ लान माताजी ने देवो। एन पिताजी मरिया जण तो मां कने कोई रिपियो न कोई टको। हामी माथे हो। बो माथा आलो ही उतारियो आपां। एन हमें पयो टको हगळो माताजी ने देवो नी। तो दोनों भाई आई घरे, दोनों जेठाणी आई, तो बे तो बंट कराई लेई। तो बे काई कियो, घरधणी कियो, तू नेचो राख, कोई बंट नी करावे, बे लई कमाऊ ने खाऊ ने गेड़ा बे ही लेन आई पे टको। दूजोड़ो भाई लेन आई। बे खाली थोड़ी आई। तो बू बा तो नित रोज उठे ने धणी रे झगड़ा करनी हरू वे। न्यारा है वो, न्यारा हुओ। तो माँ बोली, बेटा, भाया जी ता घर तो यही है, तू चिंता क्यों करे? एन दोनों भाया ने बुलाई लो, एन न्यारा है। तो बू बे दोनों भाया ने आगे बू थाने ठा ईज है। कोई फोन हान कोई बात, डाक में कागज लिखन मेलता, जण खन्ने बो कागज जातो रेतो, पढ़न बे भी रे। बो भाई भी रेगो न बो ही हेगो। कियो भाई माताजी रे की काम पड़ियो है, जण माताजी अपन घरे। बे दोनों भाई आया बू, टाबर लुगाई हाथे, पाळा ही आता आगे, कोई एक आधी गाड़ी बेती, तो बे बू दोनों भाई भेळा हेगा ना आय। बे आया न माँ राजी हुई। ओहो, मारा बेटा आयगा। एन तीनों भेळा आय। तो आवता पाणी काई कियो छोटक्यो भाई के भाई न्यारा है वहाँ। तो मोटोड़ा भाई काई कियो, जो न्यारा, न्यारा ही जानी। आपां तो न्यारा ही जा। भाई मैं उठे कमाऊं, ओ उठे कमावे। एन ओ है जको बंट कर लो। के बा माँ होच्यो रे मन में, छोटक्या भाई री बहू बात सही कीवी। हाची की। रोटी लई ओ छोटक्यो घाले मने। एन बे तो आपरा कमावे जो भेळा करे। आपां ने तो लान दे ही कोनी। एन ओ लई नेनक्यो आपां ने भेळा राखे, ओ रोटी घाले, आपां री सेवा करे, पया लान देवे। एन इमे आवते ये तो कियो भेळा बंट करे। एन माँ पिताजी रे तो पया माँ छोड़न गया। एन बंट रे केणो करावे के? पण छो करावता देखां के। बा माँ काई कियो, बेटा के हाँ, भाया जी ता घर वे, बंट करां, एड़ी बात कोनी, नी करां, करां। पण एकर द्वारका जी हाल ना आय। हैं? के एकर आपां द्वारका जी हालां के। के क्यों माताजी, के क्यों काई थारा पिताजी केन गया? के भाई तीनों बेटा ने द्वारका जी नवाया लेजे, थू ही नहाया जे, तीनों बवां ने, एन पछ पाछे आन थारो बंटवाड़ो कर हैं। के पाछे आवे बंटवाड़ो कर लेजे। तो बे बेटा मार इग्या में बेवता। कियो हालो। केणो मानता नी, कियो हालो बाजन माताजी, थाणो मन हेगो। तो पाछा आनी बंट कर लेवां। तीनों बवां, एन तीनों बेटा रवाने हे। भाता पूली हाथे लेगा। तो बू आगे पगा पाळे द्वारका जी जाता। हमें तो आपां गाड़ी मोटर में जावां, द्वारका जी जावां, कोलईत जावां, गंगा जी जावां, तो घणी गाड़ियां रेला बे। आगे तो पगा पाळे हीज। बे रवाने हिया बू जावे बेता, बेता दिन बदे। दिन बदियो न आतना रोटी जीम ली। दिन उगो। एन बे बेटा बोलिया, ओ हावण भादवा रो महीनो बू। जेठ असाढ़ रो। खेत बावण टेम हुवे नी, ओ महीनो वे। एन के बू बे बेटा बोलिया, मोटोड़ो बेटो बोलियो, हुण माताजी, कियो काई? के थारी बीनणिया भूखी है। आपरे कन पया टका है नी, जको देवो मने, जको मैं की की सामग्री लाऊं, पछ थे रोटी बणाई ले जद जीम लेजो। तो बा माँ काई कियो के बेटा, के हाँ, के पयो टको ही देऊं, हेंग बात है, पण एकर मने थे बताओ दकण केड़ा कमाऊ हो के? हैं? मैं मरेड़ी मुकोतरी पाऊं, थे ओ गांव पड़े खन्ने। जको कोई हर दुकान में जान दिन बदी नी, जिते हर हुनर करो नी, तो ही थे अनो दोनों अनो लेन आवो जड़ा हो के। जको थे जाओ दकाणी, मैं थाने देखूं के केड़ा कमाऊ हुया बारे गया तो। तो बू छोटक्यो बेटो कियो माताजी पहला मन्ने। तो भाई थू जा परो। के बू बो छोटक्यो बेटो रवाने हियो। एन बो जावे धके बू मेह भर्योड़ो। ओ खाड फूट रो खेत भरियो देख्यो, वे टिपरियो भरियो ज्यूं पाणी। एन जितो कितो बार घर रा हगळा हा नी सदेसी, बे खेत में बैठा निंगे। बे कह रे भला भगवान, ओ हूड़ ऊबो, इन में बावां की हेवे नी, कोई बात नी। तो बू बा नॉलेज ही कोनी तो हूड़ में ना का कदे ही बो। बो लड़को जको हेंग होशियार हो बड़ो। बिने पिताजी खेती करतो न पिताजी अकल देन गी, बेटा हूड़ करा जणा वे, कमतर करा जणा वे, पछे खड़न मेला जणा वे, तवी कढ़ावा जणा वे। बो पूछे के थे हगळा बैठा हो अठे न काई विचार? के भाई म्हां विचार यूं करां, मारे खेत बावणो है। पण इने हगे हिणिया रे माई नाका तो मारे की हेवे को। हिणिया रे माई दाणा पड़िया रे, पीली पीली बाजरी आवे, बा तो बूझ तो वो लड़को काई बोलियो के भाई इनो तो मैं थाने हेंग बताई दूं के पूरी हिस्ट्री बताई। किकर बाजरी निपजे, किकर नी निपजे। के तो भाई लड़का थू मने बताई दे नी, तो मैं थने 10 रुपया दे। तो वो पुराना टाइम 10 रुपया किता हेता? 10,000 जिता हेता। तो कियो के था इन मायने खेत भरियो पाणी टिपरियो है जू, भले चावल बावो, चीणा बावो, जेड़ा खेत पड़िया। एन इमे थे विचार करो के मैं हेजी नकवा। ओ पाणी छुई जा नी। जणा भाई हमें तो थाने बावणी टेम आएगी। नी महीना पहला करनो हूड़ी में। तो कियो मैं घर में घणा ही हाँ, तो घर में घणा ही हो नी तो मते पड़िए लाओ कसियान। हाथों हाथ करो थे बढ़िया कमतर। हूड़ करो फूट रो, पछे तवी कढ़ावो, एने पछे हळ बावो जको थारे कद धान नी हुवे। बे तो राजी है। जिता किता ही बू घरा स्वदेशी आन माई घर में ढूक, बेटा न बवान पांच छह खा। बे तो आपरे बढ़िया रज रो तज खेत कर, एने फूट री तवी कढ़ाई ने खेत फूट रो लागो। एने राजी है। दिन बदियो जिते खेत ने कर दियो पासो है जू। 4 बीघा में कई टेम लागे बू। बे 10 रुपया बीने पकड़ाय दिया है। दिन बदियो न बो तो लेन आपरे माताजी कने आईगो। आईगो है। लो माताजी, ये 10 रुपया लायो हूँ। लायो हूँ। माताजी कियो रे, ओ तो मारे कमान खावे जेड़ो है। खावे जेड़ो है। कियो वाह बेटा, हमें थे दोई जाओ के दखण थाने देखूं। हाँ। बे दोनों बू एक बेटो तो गियो। हाँ। हमें बेता बेता बू जावे न धके जान देखे न एक काई के तो फूट रो हाथी देख्यो है तो लियोड़ो। एक मोटो हाथी जको ने एक राजा साहब, राजा साहब रे आगे एक लड़को रेवे। उणे लड़का ने काई केवे बे राजा साहब के भाई इने हाथी रो तोल बताई दे। हैं? के हाथी रो तोल बताई दे, एन तू के जिता तने पया दे। एने वो छोटो कोन बू मुंडा करियो। अब वो लड़को उठ जातो रियो है। जितो कितो मानखो भेळो होयोड़ो देख्यो तो तीन गांव रो। हाँ। एने राजा साहब रे वाद विवाद बढ़े। वो छोटो लड़को हो राजा साहब रे आगे रेवतो। रेवतो हो। वो पगार मांगे। हाँ। एने काई केवे के हाथी रो तोल बताई दे। पछ तन पगार तू ले जिती दे। बुठे बो लड़को जातो। बिन मास आलो। हाँ। बो गियो न कियो, काई बात है भाई? के काई काई बात है, के जितो कितो मानखो भेळो हेगो, हाँ। तो इनो एक ही तोल नी बतावे। नी बतावे है। के आ काई चिंता करी? मैं बताई दूं। मैं बताई दूं। अच्छा। के मैं बताई दूं, के थू बताई दे? के हाँ। हाँ। थू बताई दे नी, हाँ। तने 100 सिक्का चांदी रा दे। हैं? के 100 सिक्का दे दूं। है ना, वो लड़को राजी। ओहो, 100 सिक्का? के हाँ, 100 सिक्का। तो के यूं करो, हाथी ने लेन आओ के इने समुद्र किनारे तीर माथे। के बे मन में होचियो राजा साहब, कियो नी तोल करियो नी, तो घाणी में घालन पील दूला, तोप रे मुंडे उड़ाई दूला, एन मारी हंसी मती करजे। तो कियो राजा साहब, की तो माने की नॉलेज है जण थाने अठे हाथी ने बुलाऊं। हुंकारो भरियो हूँ। मैं तो मरने तैयार बैठो, पण थारे तोल तो करन दो। तो वाजन कर भाई। तो कियो एक झंडी लाओ हाची मोटी। कितनी मोटी लावां? के कासी मोटी लियो इन हाथी जित्ती। कियो वा तो लियावां। बे मन में होचे अगला गांव रा भेळा होयोड़ा के करी काई ओ झंडी रो। इन झंडी रो काई करी, इन हाथी रो बळ किकर तोल ले करियो। तो कियो के भाई एक न्याव लावो। तो के भाई न्याव तो इन में डूंडो घणो ही तीरे समंदर में। केणो है? के लकड़ी रो। के थो छो है तो लकड़ी रो है तो। मारे तीन तोल करनो है एक। तो बू बिने हांकळा गोडा बांध दिया। किना? हाथी रा। गोडा बांध, गांव घणो ही भेळो होयोड़ो। बिन माथे बाण। बुन माथे बाणियो। एन बा झंडी बू बी न्याव रे खन्ने हाची ठोर दी। रोपी। झंडी रोपी न बाहर ले जा न्याव छोड़ दी पाणी में। पाणी में छोड़ी बू तो बा तो न्याव नीची जाई। हाथी भारी किती वे? भारी है न बू बा न्याव डूबन लागी ने हेंग गांव रा डरे रे, बिनी थूंड बारे। एन बू बे डरे गांव रा, कियो रे हाथी मर जाई। पाणी में डूबन मर जाई, गोडा बांधेड़ा इना। एन इन्नी मौत आई। ओ रस्ते बीतो। क्यों उड़ती तीर गला में लीवी? आपां जितो कितो मानखो जको तोल बताई जियो कोनी। एन ओ तोल बतावे ने हाथी ने माई तिराई। तो हाथी ने माई तिरायो बू न बा थूंड बारे न बो डूंडो जको आपरे फिर गिर पाछो पाछो आवे। बो डूबोड़ो मायने हाथी। थूंड बारे हेंग लोग देखे डरे रे, राम राम करे रे, ओ मरजी हाथी, लड़का री मौत आय। लड़को के चिंता मती करो, कोई हाथी मरे एन कोई मैं मरूं, थे चिंता मती। बू बे हगे डूंडा ने पाछो घुमान लाया। ला तीर माथे न बा झंडी रे बो नी, हाँ। रोपियोड़ो नी। हाँ। बुण हरद ताई वो हिलाण कर रे। दियो है। लड़को। है ना, हाथी ने काढ़ियो बारे। ओहो। बारे काढ़ियो ने कियो भाई, वो तो पाणी में घूमन पाछो आयो, तोल कठे? तोल कठे? है के तोल कठे बता मोल। हाँ। एन तोल कठे? हाँ। कियो चिंता मती करो, तोल ही बताऊं। हाल देखो तो खरी। हाँ, देखबो करो। थे देखबो करो। हाँ। जण कियो भाटा लाओ के। लाओ। है के तोल तोल भाटा लान मन दे। दो। तो बू बे टांका न आवता ना आगे टांका नाला। हाँ। बे मंगा भाटा तोल तोल हेंटी बा न्याव भर। देवी है। हेंटी भरी बू न बे आपरे फूटरी बा हगे न्याव लेन बा तिराई दी। तिराई दी है। माई तिराई बे देखे रे भला भगवान, हाथी रो तोल यूं कीकर है, ये मैं तो भाटा हूं भरन छोड़ दी माई। छोड़ दी। एन आ तो बा जा नीची के। ओहो, डूब जाई। आ न्याव भल डूब जाई। तो वो बा न्याव चारूं मेर घूम फिर, हाँ। एन वो हाथी रो हेलाण आयोड़ो नी, उड़ते हेलाण आई। पाछी आई। हाँ। बा पाछी न्याव आन कियो, बा हेलाण आयोड़ो जद देखियो, के इती डूबी, इतो तोल हुयो। हाँ। बारे काढ़ भाटा तोलिया, एन बिन हाथी रे बरोबर है। कियो वाह रे लड़का, वाह लड़का, महाराजा महाराजा हाँ जको तोल कोनी हुयो। एन तू हाथी रो तोल कर दियो। ए 100 मोरां थने। बिने 100 मोरां पकड़ाय। बो आपरे नोली ले राजी राजी आ। एन माँ ने दे। एन माँ राजी हुई। ओहो, देख मारे बेटा कमाऊ। वास्तर में कमाऊ तो कमाऊ ही। मोटोड़ा बेटा ने कियो बेटा थू जा। मोटोड़ो बेटो मन में विचार करे रे भला भगवान, मैं तो बिने चौधरी आगे रेवतो, जण घरो धंधो करतो, पण एक बात है, बिने हाथे जावतो नित रोज, बे पंच पंचायती करता। बिने लड़का रे पंच पंचायती हीकीड़ी ही। हमें मैं करूं काई के अठे? वो तो लियो भाई आपरी कला ही इनमें। दो तो एक 10 रुपया लियो, ओ 100 सिक्का लियो। एने मैं हमें काई धंधो करूं भाई अठे? एने मने कुण ढुकाण अठे धंधा माथे? मैं तो पंच पंचायत हीकन आयो। हमें बू बो गांव में रवाने है के माताजी रो कहणो तो करणो पड़ी। हमें बू यूं जावे ने कोठे काम पड़े यूं। फिरता फिरता एक जगह जावे ने एक बू ढाणी जक में चार भाई। चार भाई बू, चारां भाइयां रे एक मिनी पालड़ी। मिनी पालड़ी तो चारूं भाई न्यारा हिया नी। पहला तो चारूं भाई भेळा रिया। एने न्यारा हिया उंटे मिनी भेळा तका पालड़ी, जण मोटोड़ो भाई काई कियो के भाई मिनी अपां रे भेळी पालड़ी है, इनो बंट करां। जण कियो रे गेला भाई, किकर बंट है इनो के? इने किकर बंट करो थे, मारो करो क्या, मारा नी, तारा नी। मैं केवूं ज्यूं कर। तो बोलो काई करनो? के चार पग है, चारूं पग आपां बेंच लां। तो ही बेन समझ में नी पड़ी के चार पग किकर बेंचां? के यूं बेंची जी के एक पग कणे आई जण थारे घरे आई, कणे मारे घरे आई, कणे मारे घरे, अपां रे घरे चारूं ही पग बेंची। एक पग थारो, एक पग मारो, एक पग इनो। ए चार पग बेंचेड़ा है के। तो वो हेंगो धकलो पग है नी छोटकिया भाई ने दियो। बा मिनी एक दिन काई करियो बू छोटकिया भाई रे पांती आईड़ी। बा उठ ऊपरे चढ़ी बोरड़ी रे माथे, हेटी पड़ी ने बिनो पग भाग। पग भागो बू न बे तीनूं भाई नटगा के भाई थारे पांती आईड़ी हो तो पग थू हावळ करा। तो बू पाटा पिंडी करावे तो बू पग हावळ वे कोनी। एक दिन काई करियो के बा मिनी रे पाटो बांध्योड़ो, आगे लंपर री हेती मिनिया, नी लंपर री चिमनिया हेती। लंपर ऊपर चिमनिया जोवता नी। बा चिमनी बू यूं जगती। बा जगती ने अणने चूल्हो बळे। बा चिमनी बिन माथे इन टीलो लागो मिनी रे पगूं। चूल्हा में पड़ गई चिमनी। चिमनी चूल्हा में पड़ी न बू बिनो पग भींजगो, बापड़ी मिनी रे माथे ढुळगो लंपर। बा फदाक मारी है के एकदम बो पाटो लग। पाटो लग्यो न मिनी दौड़ती दौड़ती पाड़ोसियां रे घरे नाटी बळती बळती, बो धणी घणो लार दौड़ियो, पण बा मिनी पकड़े कोई। बा यूं दौड़ती दौड़ती ज्यूं फदाका तो मारती झूंपड़ा ही जेता। एक झूंपड़े कूदी, दो कूदी, तीन चार झूंपड़े कूद, चार झूंपड़े कूदी, चारूं झूंपड़ा बाळे। चारूं झूंपड़ा बळिया बू, धके कोई पाणी आणी कुंडी पड़ी हैला, उणमें जान मिनी पड़ मिनी तो बुझगी, एने चारूं झूंपड़ा, चारूं झूंपड़ा हिळ गया न बे तो चारूं ही बू, बिने छोटकिया भाई लड़े तो बे हीज पड़ोसी। क्यों रे के म्हारा थारी मिनी, एने म्हारा झूंपड़ा बाळ दिया। तो तीनूं भाई के भाई म्हारी मिनी कोनी है। ओ पग इन पांती आयोड़ो के ओ झूंपड़ा कराई। थारा जिनावर गोना बकरियां बळिया नी, ओ हील के। हैं के ओ हील। बो मन में विचार करे रे भला भगवान, पाटी कराया, पिंडा कराया, एने म्हारे पयो होजू तो हगळो लगाई दियो, आगे कठे पया हा इता बू। आनो 2 आनो हो तो मिनी माथे लगाई दियो। एने मिनी बाळियो झूंपड़ा तो मैं कीकर हीलूं? के नी, हीलना पड़ी। उठे पंचायती बे बू गांव रा 3 दिन पंचायती करी तो गांव रा आवे तो पंचायती उधरे को। गांव रा के भाई छोटक्यो भाई, ओ भाई हीली थारा झूंपड़ा, ओ पाछा बणाई, थारा गोना बकरिया बळिया पया देई। उठे बो जातो। बो दोनूं भाइयां रो भाई गियो एक मोटोड़ो। बो कियो रे भाई, अठे काई पंच पंचायती बेवे है? म्हाने को तो खरी। जण कियो म्हारा गांव रा तो हुदरे ही कोनी। थूं भळे पूछ न काई करी? तो बिने ठा ही के भाई अने पूछणो कीं वे कोनी। इने पूछां के मिनी रे धणी ने। मिनी रे धणी ने पूछ्यो, भाई थारे काई बात है, मने बता। के काई काई बात है भाई, म्हारा मां चारूं भेळा हा, चारूं न्यारा हैगा, एने चारूं पग बेंच। तो एक दिन काई करियो, लंपर पड़ी बन्नी, नीची पड़ी बा चिमनी। एने म्हारे मिनी रे पग माथे पड़, चूल्हा में पड़। तो मिनी रे पाटो भींजगो। बो हिल गयो जको बा ठोड़ ठोड़ लाई लाग। हमें गांव रा आवे जो कोई के भाई, थूं हील, थूं गोना बकरे दे। जित्ता कित्ता रे नी, जको थने हिलोड़ देणो पड़ी पया टका। हमें मैं करूँ तो काई करूँ, कठूं लाऊं? हमें बो तो अब जो उसमें भरियोड़ो तो बो ही भरीजड़ो। तो बू बिनी कमाई करीड़ी पिताजी री घणी, कमी कीं ही कोनी। तो कियो आ पंचायती मैं हुदार दूं तो के इत्ता गांव रा, तीन तीन गांव रा भेळा वे तो ही कोनी हुदरे। थे कीकर हुदारो? के तू चिंता मती कर, आ थारी पंचायती मैं हुदार। तो थाने एक मोहर दे दूं सोना री के। हैं के एक मोहर दे। बो तो कियो रे, होना री मोहर दे दे जण न्याल हे जाऊं। जणा काई चाहिजे? बू हमें गांव रा ने कियो भेळा करां। तो गांव रा ने पाछो फेराय। गांव में एक मिनख ने फेरियो। कियो भाई तीन गांव में जान कह देजो, मैं आज हीलणो। मैं आज हीलूं, झूंपड़ो बणाऊं। गोना बकरिया बळिया, जको धन माल बळियो नी, बिने मैं हगळो हीलणो दे देऊं। तो बू जित्ता कित्ता तीन गांव रो भेळो आन मानखो बैठ बैठो न बो बीचे बैठो। तो कियो भाई थूं कठा रो रे? के भाई मैं फलाणा फलाणा गांव रो हूँ, मैं ही पंचायती। तो थने कुण पंचायती बोली बारला गांव रा? म्हां इत्ता हां जको तो वे कोनी पंचायत हुदरे कोनी। थूं कीकर हुदारी? तो कियो भाई थारे जचे तो पंचायती करन देजो, पण केऊं जको तो हुण लो। के काई हुणाई? हीलणो छोटके भाई ने पड़ी। इनो पग इज पांती इन आयोड़ो। एने जित्तो कित्तो हीलणो जको ओइज। तो कियो कीं कोनी, इनको ले लेजो। पण मैं केऊं जको तो हुण लो। तो बू हमजणे ही घणा ही बैठा। बूझी घणा ही बैठा मांई। तो बे हमजणोड़ा कियो रे ढबो ढबो रे हुणो तो खरी। ओ काई केवे, आपां ही पंच पंचायती करां। ओई करे कांट अधर न्याव करतो एला। नेचो तो करो। भाई पछी इंकार कर देवां आपां। आपां नी जची तो। तो बो बोलते ही काई कियो के भाई ये भाई कित्ता है? के चार हां। के चार है? के हाँ। मिनी रे पग कित्ता? के चार है। तो मिनी रे पग चार है, जण भागा टूटा जण हौळ कुण करो मिनी रे पग? के हाल तो हौळ ही कोनी, तो हौळ ही नी यो। एने मिनी ढोळियो लंपर। पग लगियो मिनी रो। मिनी रो। हाँ। तो किया पग हूँ बेवे क्या? बेवे है, बोलो। हाँ सा। भागोड़ा पग हूँ बेवे है कि हाजोड़ा पग हूँ? बेवे है। थां भाई इत्ता बैठा न्याव करण आळा। न्याव करो। हमें भाई थे न्याव थे ही करो, न्याव मैं ही करूं। मैं ही करूं। बोलो, हमें इनो तो पग भागोड़ो मिनी रो। है सा। बेवे किया पग हूँ? कियो हाजा पग हूँ बेवे। हाँ। तीनूं भाई बोलिया कूद। हाँ। के आ तो हाजा पग हूँ बेवे। बेवे है। अने भागोड़ा पग है जको इन पांती आयो है। तो ओ ईज हीलणो करी। ओहो। तो के गेला तो ओ होलणो कठूं करी? करी। के हाँ, ओ हीली। के कीकर हीली? कीकर हीलो? के हीली कीर कोनी, इनो पग भागोड़ो। तो इनो पग भागोड़ो तो पग बाड़ नाख दे नी तो इन लेणो देणो कोनी। कोनी, हम दई। हाजा पग हूँ बेई जको हीली। हीली। अने क्या बू हगळा एकदम चौगना हिया। ओहो। वास्तर में न्याव सही। करियो है। भाई, इन भागोड़ा पग हूँ थोड़ी बेवे आ मिनी। कोनी बेवे। हाँ तो भागोड़ा पग हूँ तो आदर हियोड़ो पड़ियो। हियोड़ो। हाजा पग हूँ बेवे। हाँ हो। ए हाजोड़ा थे तीन भाई हीलणो। करो इने लाई हीलो। तीन भाई है नी जको अर पड़ोसिया हीलणो थे करो के। हाँ। थे झूंपड़ा बणावो। बणावो। थे जितो कितो धन बळियो जको थे देवो। हाँ। गोना बाकरिया बळिया जकनो मोल थे देवो। देवो। अने बू हगळा गांव रा बोलिया के वास्तव में बात सही है भाई। ओ तो पग भागोड़ो इनो तो। इन पग हूँ थोड़ी फिरी बापड़ी मिनी। आ तो हाजा पग हूँ फिरे। जण ए हाजोड़ा पग है थार तीनां रा। भागोड़ो पग है छोटकिया भाई रो। अने बू हगळा एकदम ज्ञान आय। अने बो छोटकियो भाई राजी हियो। वाह ओ पंचां, वाह पंचां, तीन गांव रा पंच आईगा तो ही कोनी करियो के अदर न्याव। अन थे अदर न्याव कर दियो। वास्तर में हगळा गांव रा कियो भाई लागू कुण है? के तीन भाई बैठा नी, आने लागू है झूंपड़ा, ए घर, ए तीनूं भाई बणाई। अने बेने बू बे कियो रे भला भगवान केड़ा काम करिया। जे चारूं भीळन देता तो ओ ई आधो बंट तो देतो। अन तीनां माथे आई। हमें तीनूं भाई बू बे डांडा लावे न काटे न हीलणा देवे न भरणा भरे न। मिने जको एक मोर पकड़ाय। वो तो पंचायती कर अने रवाने हेगो, मोर थपेलिया है गांव रा। के वास्तव में तीन तीन गांव रा हेगा। पण मारू न्याव अदर हियो को। थू अदर न्याव कर दियो। तो कियो भाई मैं ही चौधरी आगे रहतो। पंच पंचायती उठे हीक न आयो हूँ। मैं तो किसान रो लड़को हूँ। अने राजी हिया रे वास्तर में पंच पंचायती करनी है तो इने इने बुलाओ। तो कियो हमार मैं एकर तो जाऊं मारे घरे, कोई काम पड़े उठे मने बुलाय। बू सोना रो सिक्को बो घर ले जान झिलाय। मोर झिले बो तो राजी हियो। लेन माँ ने झिलाय। दोनूं भाई बैठा ने वो भाई ले जान झिली के लो मासा होना री मोर। तो बेटा हालो द्वारका जी। द्वारका जी न्हान पाछा आवे बू। पाछा आया ने कियो बेटा कीकर ज्ञान मिलियो? हैं? के ज्ञान मिलियो? के माता जी हगळो ज्ञान मिल ले। तो बेटा हमें थू कमान लान दिया जको ई 100 सिक्का मने दिया। मोटोड़ो बेटो थू कमान लायो होना रो सिक्को तो मने दियो। अने छोटक्यो भाई 10 रुपया लान दिया, बे मने दिया। आ मूं थारे तीनां रो बंट कर सकूं। अने थे थू ही थारो रहतो बिन दुकान माथे। तो थारो पयो थारे कने, थारा लुगाई टाबर थारे कने। मोटोड़ो बेटो रहतो चौधरियां रे आगे, तो बिना टाबर बिन कने, थारे कने पयो टको। छोटक्यो भाई ओ थारो लई कमान लावतो खेत मूं, खळे मूं, तो बो मने देवतो। बो मूं बंट थे कीकर? ओ माजी, मने तो ज्ञान आय। मैं तो नी मांगा। अने जिंदगी भर ही न्यारा हुआ को नी, भेळा ही रेवा। तो बू माँ इत्ती हमजी नी जको तीनां ने ज्ञान पाछो आवाण दियो। कियो वास्तर में बात सही है। अने माँ लेगा आपां द्वारका जी नावणी कराई लाया। अने जितो कितो ज्ञान देन लेन आय। तो बू तीनूं बेटा ने ज्ञान आईगो। तो आछी तरह तीनूं बहुआं भेळी रेवे, हऊ री सेवा करे। अने बे तो रिळ मिळन रेगी के आपां तो आज पछे कदी बंटवाड़ो करावां कोई नी। अने बो धन माल भेळो राखियो, अने खाया पिया ठाट करिया। तो बू बो बाप रियो नी, जको इत्तो ज्ञान बेटा ने देन गियो, अने पछे माँ इत्ती हमजण जो पूरो ज्ञान दे दियो। तो रियो कियो, तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।